जयकारा जयकारा शेरा बालिका मेरे मैया हो जयकारा जयकारा शेरा बालिका मेरे मैया का लगाया जयकारा। जय दरबार की जय। बहुत अच्छा, बहुत अच्छा। अच्छा दीदी आप बोलो अभी। दूसरा बोलूं अभी? नहीं, वो पहले वाला अच्छा था, सब लोग सुने ना पहले वाला। अच्छा ऐसा। हाँ। जयकारा शेरा वाली दा बोल साचे दरबार की जय। जय से दौड़ी चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, पहाड़ों से दौड़ी चली आऊंगी, कोई जब भी पुकारे, पहला बुलावा मेरे गणपति का आया, गणपति का आया, सूंडधारी का आया, रिद्धि सिद्धि साथ लेके आऊंगी, कोई दिल से पुकारे, पहाड़ों से दौड़ी चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, दूजा बुलावा मेरे श्याम जी का आया, दूजा बुलावा मेरे श्याम जी का आया, श्याम जी का आया, मुरली वाले का आया, राधा को साथ लेके आऊंगी, कोई जब भी पुकारे, तीजा बुलावा पहाड़ों से दौड़ी चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, तीजा बुलावा मेरे राम जी का आया, राम जी का आया, धनुषधारी का आया, सीता को साथ लेके आऊंगी, कोई दिल से पुकारे, सीता को साथ लेके आऊंगी, कोई दिल से पुकारे, पहाड़ों से दौड़ी चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, चौथा बुलावा मेरे शिव जी का आया, शिव जी का आया, डमरू वाले का आया, गौरा को साथ लेके आऊंगी, कोई दिल से पुकारे, पहाड़ों से दौड़ी चली आऊंगी, कोई जब भी पुकारे, पांचवा बुलावा मेरे विष्णु जी का आया, विष्णु जी का आया, चक्रधारी का आया, लक्ष्मी को साथ लेके आऊंगी, कोई दिल से पुकारे, पहाड़ों से दौड़ी चली आऊंगी, कोई जब भी पुकारे, छठा बुलावा मेरे बाबा जी का आया, बाबा जी का आया, गोदड़ी वाले का आया, संगत को साथ लेके आऊंगी, कोई दिल से पुकारे, पहाड़ों से दौड़ी चली आऊंगी, कोई जब भी पुकारे, सातवां बुलावा मेरी वैष्णो जी का आया, सातवां बुलावा मेरी मैया जी का आया, शेर सवारी चली आऊंगी, कोई दिल से पुकारे, शेर सवारी चली आऊंगी, कोई जब भी पुकारे, जयकारा जोता वाली दा बोल साचे दरबार की, बोल साचे दरबार की जय। जय। कौन बोलेगा अभी? कोमल, आशा दीदी। कोमल बोलोगे भजन? रानी दीदी, आशा दीदी। मेरे को तो याद है और इच्छा भी होती है बहुत, लेकिन सब लोग हैं लाइन में, सबको बोलने दो एक एक करके। कोई भी बोलो ना, 2 मिनट में हो जाता है एक भजन, बोल दो। यार दीदी आपके सामने भजन गाने की कैसे गाएं, गुरु आप हमारे। अरे तो गुरु भी सीखेगा गुरु ना को आपसे। पता चले ना, गुरु भी सीखेगा ना। अभी दीपा कितने अच्छे भजन गाई, देखो दीपमाला बहुत अच्छे भजन। हाँ, माता के बहुत अच्छे, शिव जी का बहुत अच्छा। Thank you. Mummy एक मिनट, मैं मम्मी को भी बुलाऊं, she will join with me, wait. हाँ प्लीज। हाँ, तब तक आशा दीदी बोलेगी। आशा दीदी, रानी दीदी। दीदी तव्हां चओ न हिकिड़ो गीता दीदी। बोलो गोदरी वारे घनश्याम की जय, बोलो बाबा हरदास राम साहेब की जय, सबनी संतन महात्माओं की जय। बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, तुम ही हो मेरा सहारा, हो तुम ही हो मेरा सहारा, तेरा आधार है। शिव जी तेरे भरोसे मेरा परिवार है, रोज मैं सुख दुख अपना बाबा जी तुम्हें सुनाऊं, रोज मैं सुख दुख अपना मैया जी तुम्हें सुनाऊं, मैं अपने मन की बातें सारी तुम्हें सुनाऊं, मैं अपने मन की बातें सारी तुम्हें सुनाऊं, मुझे तो लाज ना आवे, ओ मुझे तो लाज ना आवे, तुझ पे अधिकार है मैया जी तेरे भरोसे मेरा परिवार है, कृष्ण जी तेरे भरोसे मेरा परिवार है, चल रहा घर ये मेरा शिव जी तेरी दया से, चल रहा घर ये मेरा बाबा जी तेरी दया से, नींद लेती हूँ सुख की चिंता सब तेरे हवाले, पूरा परिवार मेरा हो, पूरा परिवार मेरा तेरा कर्जदार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, झूलन तेरे भरोसे मेरा परिवार है, दया तू करना हरदम मेरे परिवार पर, दया तू करना हरदम मेरे परिवार पर, ध्यान तू रखना हरदम मेरे परिवार पर, ध्यान तू रखना हरदम मेरे परिवार पर, भगतों की विनती बाबा, ओ भगतों की विनती बाबा बारंबार है, जय हो बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे सबका परिवार है। भक्तों की विनती बाबा ये बारंबार है और ऑनलाइन विनती जा रही है अभी। एडवांस है ना भक्त भी बाबा के। हाँ एडवांस भी। गीता ठीक है बिल्कुल। तव्हां ठीक हो आंटी? हाँ हाँ ठीक है ठीक है। चऊं असां भजन? जी जी। मम्मी ठीक है? हाँ मम्मी ठीक है। मम्मी ठीक है जी जी। हल चऊं हिकिड़ो भॼन। हाँ हाँ शुरू करो। या परवाह बाबल वेठो आ, पाण भरींदो भंडार बाबल वेठो आ, छो कयां परवाह सतगुर वेठो आ, पाण भरींदो भंडार बाबल वेठो आ, आहे शहन जो शाह सतगुर वेठो आ, पाण भरींदो भंडार बाबल वेठो आ। मूंखे परवाह काई न आहे, मुंहिंजो सतगुर कामिल आहे। मूंखे परवाह काई न आहे, मुंहिंजो सतगुर कामिल आहे। बाबो गुज में ॻंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। हो बाबो गुज में ॻंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। के साम्हूं वेठो आ, पाण भरींदो भंडार बाबल वेठो आ। छो कयां परवाह बाबल वेठो आ, आहे शहन जो शाह सतगुर वेठो आ। हिक फेरो अची ॾिस प्यारा, तुंहिंजा लही वेंदा दुख सारा। हिक फेरो अची ॾिस प्यारा, तुंहिंजा लही वेंदा दुख सारा। जे सिख श्रद्धा सां ईंदा, तुंहिंजा मिटंदा मन जा मुंझारा। जेके सिख श्रद्धा सां ईंदा, तुंहिंजा मिटंदा मन जा मुंझारा। के बाबो वेठो आ, पाण भरींदो भंडार सतगुर वेठो आ। छो कयां परवाह बाबल वेठो आ, पाण भरींदो भंडार बाबल वेठो आ। सारी दुनिया खे अजमायुमि, पंहिंजे बाबल जहिड़ो न पायुमि। सारी दुनिया खे अजमायुमि, पंहिंजे बाबल जहिड़ो न पायुमि। जॾहिं बाबल सां मिहणो लॻायुमि, तॾहिं सुख शांतीअ खे पातुमि। जॾहिं बाबल सां मिहणो लॻायुमि, तॾहिं सुख शांतीअ खे पातुमि। के साम्हूं वेठो आ, पाण भरींदो भंडार बाबल वेठो आ। छो कयां परवाह बाबल वेठो आ, आहे शहन जो शाह बाबल वेठो आ। गोदड़ी वारे घनश्याम की जय। ब्रह्म स्वरूप बाबा गेलाराम साहिब की जय। अम्मा खिले एक तो का सिर्फ। हाँ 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 हाँ। अम्मा खिले खिले ख्याल खणी वया तई, अम्मा खिले खिले ख्याल खणी वया तई, बाबा गेलाराम दिल खे वणी वया तई, बाबा हरदास राम दिल खे वणी वया तई, अम्मा खिले खिले ख्याल खणी वया तई, अम्मा खिले खिले ख्याल खणी वया तई। बस इतना ही। हाँ, मजा आया बोलने में इसकी। बहुत अच्छा, बहुत अच्छा। आशा दीदी बोलिए अभी। जय बाबा दीदी। जय बाबा, जय बाबा। लाइट बंद हुई ना, हाणे आई लाइट। अच्छा, कोन्हे। अच्छा, हाँ। करे थोरो थिए कोन पियो। तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, के तोसां मुंहिंजो प्यार थी वियो, के तुंहिंजो मुंहिंजो प्यार थी वियो, मुंहिंजा सतगुर ऐं मुंहिंजा हेलो, ये बाबल। तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, तोसां मुंहिंजो प्यार थी वियो, के तोसां मुंहिंजो प्यार थी वियो, मुंहिंजा सतगुर मुंहिंजा बाबल। ओ तुंहिंजे दर्शन जी मां प्यासी, ओ तुंहिंजे दर्शन जी मां प्यासी, कयो तोसां स्वीकारिया, कयो तोसां स्वीकारा मन मुंहिंजा। तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, कयो तोसां प्यार आ। ओ तुंहिंजो सुहिणो दर्शन पाए, ओ तुंहिंजो सुहिणो दर्शन पाए, कयो दूर अंधिकार थी वियो, कयो अधिकार थी वियो, बाबल मुंहिंजा ओ मुंहिंजो सतगुर। तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, कयो तोसां प्यार आ। ओ मुंहिंजा सतगुर, ओ मुंहिंजा बाबल, ओ तुंहिंजो दर मां कीन छॾींदसि। हो मां तुंहिंजो दरड़ो कीन छॾींदसि। कयो तोसां इकरार आ, कयो तोसां इकरार थी वियो मन मुंहिंजा, ओ बाबल मुंहिंजा। हो तुंहिंजी मुहबत सां मन मुंहिंजो, हो तुंहिंजी मुहबत सां मुंहिंजो। कयो दुनिया धार थी वियो, कयो दुनिया खां धार थी वियो मन मुंहिंजा, ओ सतगुर मुंहिंजा। तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, तूं मुंहिंजो मां तुंहिंजी, कयो तोसां प्यार आ। ओ मन मुंहिंजा, सतगुर मुंहिंजा। बोल बाबा गोदरी घनश्याम की जय। माता का एक भक्त होता है, बहुत माता को मानता है, बहुत गरीब होता है। तो एक बार उसकी इच्छा होती है कि मैं माता का भंडारा करवाऊं, पर सोच रहा होता है, जैसे हम लोग भी सोचने में बहुत टाइम गंवा देते हैं। एक बार संकल्प करेंगे ना कि हमें भगवान के लिए, माता के लिए, बाबा के लिए कुछ करना है, तो अरेंज करना उनकी जवाबदारी है। आपको सिर्फ संकल्प करना होता है, संकल्प करना होता है। तो इस गरीब आदमी ने संकल्प किया कि मुझे माता का भंडारा करना है। तो वहां पर एक छोटी सी कन्या आती है और वो आकर उसको बोलती है कि तुम पूरे गांव को बुलाओ और माता का भंडारा जरूर करो। तो मनी मन सोचता है कि मेरी बेइज्जती तो नहीं हो जाएगी, मैं सबको बुलाऊंगा पूरे गांव को, पर भंडारा आएगा कहाँ से, राशन कहाँ से आएगा, खाना बनेगा कैसे और भंडारा कैसे करूंगा। फिर सोचता है कि जो छोटी कन्या थी वो जरूर माता का ही रूप होगी, या माता ने किसी के हाथ से संदेशा भेजा है, मैं तो सबको न्योता दे के आता हूँ, आगे मेरी शेरा वाली माता जाने। तो पूरे गांव को संदेशा देने जाता है और वहां पर गोरखनाथ भी थे। गोरखनाथ को भी बुलाया कि आप भी आओ। तो गोरखनाथ को सरप्राइज होता है कि ये इतना गरीब आदमी पूरे गांव को बुला रहा है और इस देखो तो हमको भी बुला रहा है। तो कहता है मैं अपने पूरे सारे शिष्य लेके आऊंगा तुम्हारे पास। तो बोलता है ठीक है आप आओ। तो जब वहां पे सब पहुंचते हैं तो काफी भीड़ थी, पर वो लड़की खुद आई थी, छोटी बच्ची जिसने बोला था कि तुम भंडारा करो, और वो अपने हाथ से भंडारा बांट रही थी। सब लोग खा के जा रहे थे, एक बैच दूसरी बैच, ऐसे हर एक घंटे में लोग आ रहे हैं, खा के जा रहे हैं। सुबह से लेके शाम तक भंडारा चला लेकिन खत्म नहीं हुआ। तो ये जो गोरखनाथ था, ये लोग थोड़े भ्रष्ट बुद्धि के रहते हैं, तो इनको अच्छाई सहन नहीं होती है। भाई क्यों इसका अच्छा हो रहा है, क्यों ये इतना नाम कमा रहा है, क्यों सबको खाना खिला रहा है। तो उनको कहता है कि अंदर व्यवस्था है हमारे बैठने की। तो ये भक्त बोलता है आप आओ तो सही, अंदर हो जाएगी व्यवस्था। उसको अंदर लेके जाता है और उसे देखता है छोटी कन्या सबको भोजन बांट रही है। समझ जाता है कि ये कोई मायावी कन्या है, हमें इसे अपने पास बंदी बनाकर रखना चाहिए। तो जब वो मायावी कन्या उनके पास आती है, भोजन बांट रही होती है, तो कहता है ये क्या, आप हमको शाकाहारी खाना दे रहे हो, हमें तो मांसाहारी खाना चाहिए, हमें मांस मदिरा चाहिए। तो वो कहती है नहीं, तुम एक ब्राह्मण के घर में आए हो तो तुम्हें शाकाहारी खाना ही मिलेगा, खाना है तो यही खाओ और इसके अलावा और कुछ नहीं मिलेगा। तो अभी ये समझ गए कि इतना हमसे इस टोन में बात करने के लिए किसी को हिम्मत चाहिए, तो जरूर ये कोई बहुत ही शक्तिशाली माता का रूप है। तो उसे पकड़ने की कोशिश करता है वो गोरखनाथ, और ये माता वहां से भाग जाती है। माता कहाँ पर जाती है, कौन से पर्वत पर? त्रिकुट, जम्मू, वैष्णो, कटरा, त्रिकुट पर्वत पर चली जाती है। वहां पर एक गुफा में अंदर छुप जाती है। 9 महीने उस गुफा के अंदर रहती है और फिर एक विचित्र रूप धारण करके बाहर निकलती है और ये वहीं पे खड़ा था, भैरवनाथ गोरखनाथ वहीं पे खड़ा था और उसको उसका वध कर देती है। ये बहुत माता को समर्पित कर देता है, माता की बहुत आराधना करता है और माता को बहुत प्रे करता है कि आप मुझे वरदान दे दो। तो माता क्या कहती है कि तेरा नाम भैरवनाथ हो जाएगा और मेरे वैष्णो देवी मंदिर के बाजू में ही तुम्हारा मंदिर बनेगा। जब तक मेरा दर्शन करने के बाद तेरा दर्शन लोग नहीं करेंगे तब तक उनके मन की इच्छा पूर्ण नहीं होगी। तो देखो माता का हृदय इतना बड़ा होता है कि जिसने उसको नुकसान पहुंचाना चाहा उसको भी उन्होंने देवता बना दिया। तो इस तरह माता की महिमा है। तो सब लोग मिलकर क्या बोलेंगे? भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या, छोटी सी कन्या, छोटी सी कन्या, भक्तों को दर्शन कन्या, छोटी सी कन्या, एक प्यारी सी कन्या, भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या। भक्तों ने पूछा मैया नाम तेरा क्या है, भक्तों ने पूछा मैया नाम तेरा क्या है, वैष्णो माँ बता गई रे एक छोटी सी कन्या, भक्तों को दर्शन दे रही रे एक छोटी सी कन्या। भक्तों ने पूछा मैया श्रृंगार तेरा क्या है, माँ भक्तों ने पूछा मैया श्रृंगार तेरा क्या है, लाल चोला बता गई रे छोटी सी कन्या, भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या। भक्तों ने पूछा मैया प्रसाद तेरा क्या है, भक्तों ने पूछा मैया प्रसाद तेरा क्या है, मेवा मिश्री बता गई रे छोटी सी कन्या, भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या। भक्तों ने पूछा मैया सवारी तेरी क्या है, भक्तों ने पूछा मैया सवारी तेरी क्या है, पूरा शेर बता गई रे एक छोटी सी कन्या, पूरा शेर बता गई एक छोटी सी कन्या, भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या। भक्तों ने पूछा मैया धाम तेरा क्या है, भक्तों ने पूछा मैया धाम तेरा क्या है, कटरा धाम बता गई रे एक छोटी सी कन्या, कटरा धाम बता गई रे एक छोटी सी कन्या। बोल साचे दरबार की जय। क्या है? भक्तों ने पूछा मैया सबसे प्यारा क्या है, भक्तों ने पूछा मैया सबसे प्यारा क्या है, भक्तों का प्यार बता गई रे छोटी सी कन्या, भक्तों को दर्शन दे गई रे एक छोटी सी कन्या, छोटी सी कन्या, एक छोटी सी कन्या। साचे दरबार की बोल साचे दरबार की, बोल साचे दरबार की जय। अभी श्वेता है, रानी दीदी है और अनिल भैया है। दिनों बाद बोलाइए भजन, नहीं तो आरती शुरू करें। श्वेता, रानी दीदी, अनिल भैया। बाबा जय बाबा। बोलते हो भजन? हाँ दी बोलती हूँ, एक सेकेंड जी। बोल शिरडी वाले साईनाथ महाराज की जय। मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए। तेरा जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, तेरा दर्शन हो जाए। जब मेरे घर के आगे साईनाथ, मेरे घर के तेरा मंदिर बन जाए। तेरा जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे, मुझे घंटे जब आरती हो तेरी, जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे। मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे, मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे। सब भजन करे मिलकर रस कानों में खुल जाए, सब भजन करे मिलकर रस कानों में खुल जाए। मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए। आते जाते बाबा तुमको मैं प्रणाम करूं, तुझको मैं प्रणाम आते जाते साईनाथ तुमको मैं प्रणाम करूं, तुझको जो मेरे लायक हो, जो मेरे ऐसा काम करूं, कुछ जो मेरे लायक हो कुछ ऐसा काम करूं, तेरी सेवा करने से मेरी सेवा करने जाए, तेरी सेवा करने से मेरी किस्मत खुल जाए। मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे रहेंगे तो आना जाना होगा, आना जाना होगा। हम भक्तों का बाबा मिलना जुलना होगा, हम भक्तों का बाबा मिलना जुलना होगा। कब साथ रहे बाबा जल्दी वो दिन आए, जब साथ रहे बाबा जल्दी वो दिन आए। मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए। बोलो शिरडी वाले साईनाथ महाराज की जय, गोदरी वाले घनश्याम की जय। संगीता दीदी सेम यही भजन है ना, माता लगा सकती है। हाँ सेम भजन माता जी। संगीता दीदी बोलिए फिर आरती बोले। आप बोलिए। आज मैं बोला हमने दो भजन हो गया ऑलरेडी, तो आरती शुरू करूं? रानी दीदी चवना कल भैया बोलेंगे, बोलेंगे भाभी आप? हाँ हाँ बोलिए। गोदड़ी वाले घनश्याम तोता हरदम बाबा कई तो सब जी भलाई, सदके सदके तोता हरदम बाबा कई तो सब जी भलाई। नाम जगान के बख्शो, नाम जगान के बख्शो, ऐसा नहीं जाऊं घणाई, सदके सदके तोता हरदम बाबा कई तो सब जी भलाई। मिटकी मिटकी तो दया, मिटकी मिटकी तो दरिया, गरीब के बाबा नजर खड़ी, गरीब के बाबा नजर खड़ी, नजर खड़ी तनिहार, राजी थी वे। पल में मूं ते। बाबा करे थो सभ जी भलाई। हाणे केतिरी कई टी शर्ट मां। राज़ी थी वई पल में मूं ते। बाबा करे थो सभ जी भलाई। नाम जलाल मूंखे बख़्शियो, नाम जलाल मूंखे बख़्शियो, अहसान तुंहिंजा मूं ते घणा। सदके सदके कुता हरदम। बाबा कई थो सभ जी भलाई। सदके सदके तोता हरदम। बाबा कई थो सभ जी भलाई। जो जो घुरियो मूं तोखां बाबा हासिल थियो आहे मूंखे। जो जो घुरियो मूं तोखां बाबा हासिल थियो आहे मूंखे। मुंहिंजे हाल जी ओ बाबा सारी ख़बर आहे तोखे। मुंहिंजे हाल जी ओ बाबा सारी ख़बर आहे तोखे। सारी ख़बर आहे तोखे। ॿिए पासे पोइ छा लाइ वञा मां। बाबा कई थो सभ जी भलाई। ॿिए पासे पोइ छा लाइ वञा मां। बाबा कई थो सभ जी भलाई। नाम जलाल मूंखे बख़्शियो, नाम जलाल मूंखे बख़्शियो, अहसान तुंहिंजा मूं ते घणा ई। सदके सदके तूं तां हरदम। बाबा कई थो सभ जी भलाई। सदके सदके तूं तां हरदम। बाबा कई थो सभ जी भलाई। जय जय बाबा नाम जपींदे जीवन सारो गुज़ारियां। जय जय बाबा नाम जपींदे जीवन सारो गुज़ारियां। संतोष जहिड़ो दास बणिजी सभु कुझु तो तां वारियां। संतोष जहिड़ो दास बणिजी सभु कुझु तो तां वारियां। सभु कुझु तो तां वारियां। पर दीप खे तो चरण विहारी। बाबा कई थो सभ जी भलाई। संगीत खे पोइ विहारी। बाबा कई थो सभ जी भलाई। नाम जदान मूंखे बख़्शियो, नाम जदान मूंखे बख़्शियो, अहसान तुंहिंजा मूं ते घणा ई। सदके सदके तो तां हरदम। बाबा कई थो जी भलाई। बोलो गोदरी वाले। तूं तां हरदम। बाबा कई थो सभ जी भलाई। बोल गोदड़ी वारी घनश्याम की जय। सॼी संगत सां जय बाबा, जय गोदड़ी वाले। जय बाबा, जय बाबा। संगीता दीदी आरती बोलिए बाबा की। जय बाबा, जय बाबा। अचो आरती करियूं गॾिजी ओ मुंहिंजे बाबल प्यारे जी। अचो आरती करियूं गॾिजी मुंहिंजे सतगुर प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा जय जय राम, जय जय जलगांव वारा जय जय राम। तुंहिंजा अखंड भंडारा ख़ूब हलनि था जलगांव में। बाबे जा अखंड भंडारा ख़ूब हलनि था जलगांव में, हलनि था जलगांव में। तोखे शेवक ॾाढा प्यारा वञनि राम जा निगारा ओ जी। तोखे शेवक ॾाढा प्यारा आहिनि राम जा निगारा ओ जी। अचो आरती करियूं गॾिजी ओ मुंहिंजे बाबल प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा जय जय राम, जय जय मंडली वारा जय जय राम। तुंहिंजे दर ते लॻनि मेला, ओ हरदम संतनि जा। बाबे जे दर ते लॻनि मेला, ओ हरदम संतनि जा, ओ हरदम संतनि जा। तुंहिंजी जोत में आ भाॻ, तुंहिंजी धूणी करामातो जी, बाबे जी धूणी करामातो जी। अचो आरती करियूं गॾिजी, मुंहिंजे बाबल प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा, जय जय राम, जय जय मंडली वारा, जय जय राम। तुंहिंजे मन में वसनि ॾींहुं राति, ॿुढड़ा ऐं ॿुढड़ियूं। बाबे जे मन में वसनि ॾींहुं राति, ॿुढड़ा ऐं ॿुढड़ियूं, ओ ॿुढड़ा ऐं ॿुढड़ियूं। तूं सब जो सहारो आहीं, सबखे प्यारो जी। तूं सब जो सहारो आहीं, सबखे प्यारो जी। आहीं संगत जो सहारो जी। अचो आरती करियूं गॾिजी, ओ मुंहिंजे बाबल प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा, जय जय राम। तुंहिंजे दर ते अचनि सवाली, वञनि न कॾहिं खाली। बाबे जे दर ते अचनि सवाली, वञनि न कॾहिं खाली, वञनि न कॾहिं खाली। तुंहिंजो चोलो कलादारी, तो तां वञा बलहारी ओ जी। तुंहिंजो चोलो कलादारी, तो तां वञा संगत बलहारी ओ जी, वञे संगत बलहारी ओ जी। अचो आरती करियूं गॾिजी, मुंहिंजे बाबल प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा, जय जय राम, जय जय मंडली वारा, जय जय राम। तुंहिंजे मुख में वॼे मुरली, ओ कृष्ण प्यारे जी। बाबे जे मुख मां वॼे मुरली, ओ कृष्ण प्यारे जी, कंवर राम प्यारे जी। तूं आ सखियुनि जो सहारो आहीं, गोपियुनि खे प्यारो जी। तूं आ सखियुनि जो सहारो आहीं, गोपियुनि खे प्यारो जी। आहीं संगत जो सहारो जी। अचो आरती करियूं गॾिजी, ओ मुंहिंजे बाबल प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा, जय जय राम, जय जय मंडली वारा, जय जय। तो में शक्ति ॾिठी आ मूं, कंवर राम प्यारे जी। बाबे में शक्ति ॾिठी राम प्यारे जी। ॾींदा सबखे सहारो, ॾींदा मूंखे बि सहारो जी। ॾींदा सबखे सहारो, ॾींदा मूंखे बि सहारो जी। ॾींदा संगत खे सहारो जी। अचो आरती करियूं गॾिजी, मुंहिंजे बाबल प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा, जय जय राम, जय जय मंडली वारा, जय जय। आए हिंद सिंध में नालो, कंवर राम प्यारे थी वञे वरी कनेक्ट कजो ख़ाली पलो लाइ। में नालो, कंवर राम प्यारे जो, कंवर राम प्यारे जो। बोलियो जय जय कंवर राम, बोलियो जय जय बाबा राम ओ जी। बोलियो जय जय कंवर राम, बोलियो जय जय बाबा राम ओ जी। अचो आरती करियूं गॾिजी, ओ मुंहिंजे बाबल प्यारे जी। बोलियो जय जय जलगांव वारा, जय जय राम। आहे दासन जी विनती, बख़्शो बाबा पंहिंजी भॻती। आहे